अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद त सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं मलाई मटन रेसिपी। इलाही ज़बरदस्त ऐं टेस्टी रेसिपी आहे। सभिनी खां पहिरीं असां अधु किलो बकरे जो गोश्त खणंदासीं बग़ैर हनी जे, ऐं उन में असां विझंदासीं 1 चमचे जेतिरो कचरी पाउडर ऐं 1 कप फ्रेश क्रीम विझंदासीं, 1 कप ॾही विझंदासीं ऐं 2 चमचनि जेतिरो लेमन जूस विझी करे सभिनीनि शयुनि खे चङी तरह सां मिक्स कंदासीं ताकी सभु कुझु मिक्स थी वञे। हाणे असां हिकिड़ो कोयलो गरम करे वरितो आहे, उहो हिकिड़े एल्यूमिनियम फॉइल जे मथां रखी करे असां गोश्त जे मथां रखंदासीं। उन जे मथां 2 टे ड्रॉप्स ऑयल जा विझंदासीं ताकी उन जो धुओं गोश्त में अब्जॉर्ब थी वञे। 2 मिंटनि ताईं कवर करे रखंदासीं। हाणे असां इहो गोश्त पचण जे लाइ रखंदासीं हल्के फ्लेम ते। उन में 1 चमचे जेतिरो अदरक लहसुन बि पीसियल विझी छॾींदासीं ऐं हल्की बाहि ते गोश्त खे ॻरण जे लाइ रखी छॾींदासीं। हाणे अलॻि हिकिड़ी देगड़ी में 1 कप तेल विझी करे उन में 2 नंढा फोटा, थोड़ा कारा मिर्च, 2 टुकड़ा दालचीनी जा ऐं हिकिड़ो बे लीफ विझी करे उनखे थोरो घुमाईंदासीं तेल में। मसालनि जी ख़ुशबू अचण लॻे त हुन में 5 कटियल सावा मिर्च विझी वठंदासीं। उनखे थोरो स्टर फ्राई कंदासीं इन में। उन खां पोइ असां 2 कटियल बसर चॉप थियल उहो बि विझी वठंदासीं। बसरनि खे थोरो तेल में भुञी वठंदासीं। उन खां पोइ 1 चमचो सुकनि धाणनि जो विझंदासीं, 1 चमचो ॻाढ़नि मिर्चनि जो विझंदासीं ऐं 1 चमचो गरम मसाला पाउडर विझी वठंदासीं ऐं सभिनीनि शयुनि खे चङी तरह सां भुञी वठंदासीं तेल में। बसर ऐं मसाला जॾहिं चङी तरह सां भुञी वञनि ऐं पेस्ट तयारु थी वञे त हाणे असां उन में जेको गोश्त मैरिनेटेड पचाए करे रखियो आहे उहो विझी वठंदासीं। उहो मिक्स करे चङी तरह सां घुमाईंदासीं कुझु मिंटनि ताईं। चङी तरह सां हिन बसर जे मसाले में भुञी वठंदासीं। चङी तरह सां भुञण खां पोइ जॾहिं असांजो गोश्त तेल ते निकिरी अचे त हुन में असां 1 चमचे जेतिरो लूणु विझंदासीं या पंहिंजे टेस्ट जे हिसाब सां तव्हां विझी सघो था। लूणु विझी करे चङी तरह सां घुमाईंदासीं ताकी सभु कुझु पाण में चङी तरह सां मिक्स थी वञे। हाणे हिनखे कवर करे 5 मिंटनि ताईं हल्की बाहि ते पचण जे लाइ रखे छॾींदासीं। 5 मिंटनि खां पोइ कवर खोले करे हाणे असां हिन में 1 कप जेतिरो खीर शामिल कंदासीं। उन में इनखे घुमाईंदासीं चङी तरह सां ताकी खीर ऐं गोश्त सभु कुझु पाण में चङी तरह सां मिक्स थी वञे। जॾहिं सभु कुझु भुञी वञे मिक्स थी वञे त इनखे कवर करे 5 मिंटनि ताईं हल्की बाहि ते रखे छॾियो। असांजो मलाई मटन जो बोर तयारु थी वियो आहे। हाणे असां इनखे सर्विंग बाउल में कढंदासीं। अगरि अव्हांखे रेसिपी पसंदि आई हुजे त फैमिली ऐं फ्रेंड्स में शेयर ज़रूरु कजो ऐं अगरि अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। उर्दू में रेसिपीज़ ॾिसण जे लाइ मुंहिंजो ॿियो चैनल आहे हुमा कुक्स, उन खे व्यू कजो। सन्ही कटियल अदरक ऐं सावन धाणनि सां गार्निश करे वठो ऐं रेसिपी खे शेयर ज़रूरु कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।